गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। जी दोस्तो, अज्ज असें गल्ल करनी ऐ बृहस्पति देव दे बारे च, यानी कि गुरु ग्रह दे बारे च, जेह्ड़े कि सारे ब्रह्मांड च सब तों बड्डे प्लैनेट न और जिनेंगी सारे देवताएं दे गुरु होने दी पदवी मिली दी ऐ। सोचो, जिंदे बी लोकें दे स्वामी ग्रह गुरुदेव बृहस्पति होने न, ओह् किन्ने भाग्यशाली होने न। बिल्कुल, अज्ज असें गल्ल करनी ऐ 3 नंबर दे लोकें दे बारे च। जेह्ड़े बी लोक कुसै बी म्हीने दी 3 तरीक, 12 तरीक, 21 तरीक जां 30 तरीक दे पैदा होए दे न, उंदे स्वामी ग्रह बृहस्पति बनदे न और उंदा ड्राइवर नंबर 3 बनदा ऐ। और एह् लोक बड़े गै भाग्यशाली होंदे न। इंदे उप्पर ईश्वरीय कृपा होंदी ऐ। गुरु बृहस्पति जेह्ड़े न, ओह् टीचर न और ओह् बेशक इन बच्चें दी परीक्षा लैंदे न, लेकिन इ'नेंगी सफलता जरूर हासल होंदी ऐ। अगर ड्राइवर नंबर सारें दा 3 ऐ, लेकिन कंडक्टर नंबर डिफरेंट ऐ, ते थोह्ड़े जेह् करैक्टरिस्टिक्स च चेंजेस आई सकदे न। इन्ना वेरिएशन जेह्ड़ा ऐ, ओह् होई जंदा ऐ। एह् जेह्ड़े 3 नंबर दे लोक न, इंदे च स्पिरिचुअल चीजें दी तरफ बड़ा रुझान होंदा ऐ। एह् लोक पूजा पाठ, तीर्थ यात्रा और होर बी आध्यात्मिक, धार्मिक कार्यें दे प्रति इंदी बड़ी रुचि होंदी ऐ। और एह् रुचि होर बी बधी जंदी ऐ अगर इंदा कंडक्टर नंबर 1, 2 जां 3 बनदा होए। चलो, हून पता करी लैन्ने आं इंदे पॉजिटिव्स दे बारे च। एह् लोक दिमागी तौर पर बड़े मजबूत होंदे न। इंदे अंदर आत्मविश्वास कुट्टी कुट्टियै भरे दा होंदा ऐ। एह् लोक बड़े महत्वाकांक्षी, बड़े एम्बिशियस होंदे न और अपनी काबलियत दे आधार उप्पर एह् दूएं कोला अग्गें निकली जंदे न। इन लोकें च बड़ा ज्ञान होंदा ऐ। एह् लोक समाज च अपनी इक अलग पहचान बनांदे न और इंदे च जि'यां जि'यां इंदी आयु बधदी जंदी ऐ, इंदा ज्ञान बी बधदा जंदा ऐ। एह् लोक बचपन च सिक्खी दी अपनी कोई बी कला, कोई बी चीज जेह्ड़ी ऐ, ओह् बड्डे होइयै दूएं गी सखाने च बड़े खुश रौंह्दे न और बड़े निपुण होंदे न एह् लोक। एह् लोक बड़े क्रिएटिव होंदे न और इंदे च कोई ना कोई कला जरूर होंदी ऐ। एह् लोक खुश मिजाज होंदे न और आपे बी खुश रौंह्दे न और दूएं गी बी हसदे हसांदे रौंह्दे न। इ'नेंगी उदास रौह्ना बिल्कुल बी पसंद नेईं होंदा। एह् बचपन च इक अच्छे विद्यार्थी होंदे न ते बड्डे होइयै अपने आप गी समाज च इक बड़े अच्छे अध्यापक दी तौर पर स्थापित करदे न। एह् लोक अपने परिवार लेई बड़े समर्पित होंदे न और अपने परिवार गी बड़ी प्राथमिकता दिंदे न। ड्राइवर 3 आह्ले लोक जेह्ड़े होंदे न, एह् कुसै दे बी अग्गें झुकना बिल्कुल बी पसंद निं करदे और कुसै बी कम्म च कुसै दी बी हैल्प जां ऑब्लिगेशन लेना बी पसंद निं करदे। एह् लोक अपने कम्म च कुसै दी इंटरफेरेंस बी पसंद निं करदे। एह् लोक कश्टें कोलों कदें बी हार निं मनदे और कदें अगर इंदे जीवन च बुरा समें आई बी जंदा ऐ, ते एह् लोक बड़े पॉजिटिव रेहियै अपने आप गी दोबारा खड़ा करी लैंदे न। इ'नें लोकें गी कदें बी पैसें दी कमी निं होंदी। इन लोकें गी चाहे आपे पैसा कमान जां कुसै सोर्स तो मिले, लेकिन इंदे कोल पैसा होंदा ऐ। और एह् लोक जि'यां जि'यां इंदी आयु बधदी जंदी ऐ, इंदे कोल पैसा ते ज्ञान जेह्ड़ा ओह् बधदा जंदा ऐ। एह्दा मतलब एह् निं ऐ कि इ'नेंगी संघर्ष नेईं करना पौंदा। अपने जीवन दे शुरुआती दौर च इ'नेंगी बड़ा संघर्ष करना पौंदा ऐ, लेकिन आहिस्ता आहिस्ता इ'नेंगी सक्सैस मिलदी गै मिलदी ऐ। इन लोकें गी सक्सैस जेह्ड़ी ऐ, ओह् स्टैप बाय स्टैप मिलदी ऐ। इन लोकें गी जीरो तो हीरो बनदे बी दिक्खेआ गेदा ऐ। सुपरस्टार रजनीकांत एह्दी एग्जांपल न। ओह् पैह्ले बस कंडक्टर और होर बी छोटे छोटे कम्म करी चुके दे न, लेकिन जीवन च उ'नेंगी सक्सैस हासिल होई। उं'दा ड्राइवर नंबर ते कंडक्टर नंबर बी 3 ऐ। इन लोकें गी इक्को सजैशन दित्ती जंदी ऐ कि तुस लोक पैसे दे पिच्छे नेईं दौड़ो। अगर तुस पैसे दे पिच्छे दौड़गे ते पैसा थुआढ़े कोलों अग्गें अग्गें दौड़ग। तुस लोक सिर्फ अपना इक एम बनाइयै अपना कम्म जेह्ड़ा ऐ ओह् करदे जाओ, पैसा जेह्ड़ा ऐ ओह् थुआढ़े कोल आई गै जाना। इन लोकें च गुस्सा बी बड़ा आंदा ऐ, लेकिन एह् लोक जेह्ड़ा अपना गुस्सा ऐ शो निं करदे, उसी पी जंदे न। अगर इं'दे नैगेटिव्स दी गल्ल करी लैचे, ते एह् लोक इक नंबर दे लोकें आंगर बड़े गै डोमिनेटिंग होंदे न और कुसै दे थल्ले कम्म करना पसंद नेईं करदे। चाहे बिजनेस होए जां जॉब होए, इ'नेंगी कुसै दे थल्ले कम्म करना बिल्कुल पसंद निं होंदा और ना ही एह् करी सकदे न। एह् लोक बड़े ही ओवर एम्बिशियस होंदे न, यानी बड़े महत्वाकांक्षी होंदे न, जेह्दे चलदे केईं बारी एह् लोक डिप्रैशन दा शकार बी होई जंदे न जां इ'नेंगी नर्वस ब्रेकडाउन बी होई सकदा ऐ। एह् लोक केईं बारी जोश च कुसै बी कम्म च बड़ा ज्यादा पैसा इन्वेस्ट करी ओड़दे न और बाद च परेशान होंदे न। 3 नंबर आह्ले लोकें च एह् बी दिक्खेआ गेदा ऐ कि एह् 40 जां 45 साल दी उम्र च, यानी अपनी मिडल एज च, केईं बारी एह् जरूर कोई ऐसा पंगा लेई लैंदे न, कोई ऐसा कम्म करदे न जिसी कि अस अपने पैर उप्पर कुल्हाड़ी मारने आंगर आखी सकने आं। खैर, केह् करी सकने आं, एह् लोक अपनी मर्जी दे मालिक न और इ'नें ओह् करना ऐ जो इ'नें करना ऐ। इं'दे च बधदी उम्र च मोटापा ते गंजापन बी दिक्खने च मिली सकदा ऐ। एह् लोक बाह्रों ते इन्ने शो निं होंदे, लेकिन अंदरों बड़े रोमांटिक होंदे न। लेकिन इं'दे जेह्ड़े लव अफेयर्स होंदे न, ओह् केईं बारी लॉन्ग लास्टिंग नेईं होंदे न। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं फेमस पर्सनैलिटीज दी, जेह्ड़े कि 3 नंबर दे बॉर्न। इं'दे च आई जंदे न स्वामी विवेकानंद, सिंगर श्रेया घोषाल, म्यूजिक कंपोजर शंकर एहसान लॉय। एह् ट्रायो जेह्ड़ा ऐ, इं'दे तिन्न व्यक्ति न, जेह्ड़े कि तिन्नों दा ड्राइवर नंबर 3 बनदा ऐ। पॉलिटिशियन शरद पवार, जेह्ड़े कि इक फार्मर्स दी फैमिली तो उट्ठियै इन्ने बड्डे पॉलिटिशियन बने। फिल्म स्टार करीना कपूर, गोविंदा, Alexander Graham bell, Winston Churchill, Abraham Lincoln ते business tycoon Warren Buffett. Warren Buffett जेह्ड़े हे, ओह् बचपन च न्यूज़पेपर बेचदे हे और बाद च दिक्खो उ'नेंगी किन्नी सक्सैस हासिल होई। तुस अपने करैक्टरिस्टिक्स जेह्ड़े न, ओह् इन लोकें कन्नै मैच करी सकदे ओ। लकी कलर्स जेह्ड़े इं'दे होंदे न, ओह् ऐ यैलो, पर्पल, वायलेट, ब्लू ते पिंक। लकी नंबर्स जां लकी डेट्स 3, 12, 21, 30, 6, 15, 24, 9, 18, 27। लकी मैटल जेह्ड़ा इं'दा ऐ, ओह् ऐ गोल्ड। लकी स्टोन यैलो सफायर, यानी कि पुखराज। अगर 3 नंबर दे लोकें गी 3 नंबर होने दे बावजूद बी पूरे बेनिफिट्स नेईं मिला दे हैन, ते ओह् एह् पुखराज धारण करी सकदे न। हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे शुभ समें दी। लकी टाइम दी अगर गल्ल करचै, ते 19 फरवरी तो लेइयै 21 मार्च ते 21 नवंबर तो लेइयै 20 दिसंबर दे बिच दा टाइम पीरियड जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे लेई बड़ा गै बेस्ट टाइम होंदा ऐ। अगर इस टाइम पीरियड दे दौरान तुस लोग कोई बी बिजनेस जां व्यवसाय शुरू करना चांह्दे ओ, जां कोई लक्ष्य प्राप्त करना चांह्दे ओ, जां अपने जीवन गी कोई नमीं दिशा देना चांह्दे ओ, ते इस समें दे बिच अगर तुस कम्म करदे ओ, ते तुहानू निश्चित तौर पर सफलता प्राप्त होंदी ऐ। प्रोफेशन केह्ड़ा चुनना चाहिदा इ'नेंगी? जि'यां कि बृहस्पति देव दा आशीर्वाद इं'दे उप्पर रौंह्दा ऐ, जेह्ड़े कि ज्ञान दे देवता न, कोई बी बोलने आह्ला कार्य जेह्ड़ा होएगा, एह् बड़ी अच्छी तरह करी सकदे न। इ'नेंगी अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् दूए गी समझानी बड़ी अच्छी तरह आंदी ऐ। एह् लोक बड़े अच्छे सलाहकार बनी सकदे न। एह् लोक टीचर, लैक्चरर, उच्च श्रेणी दे प्रोफेसर अगर बनन, ते इ'नेंगी बड़ी सफलता हासिल होंदी ऐ। एह् लोक गौरमेंट जॉब्स च बड्डी बड्डी पोस्टें उप्पर बी दिक्खे गेदे न, और अगर बच्चे इन पोस्टें दे एग्जाम्स देन, ते इ'नेंगी सफलता जरूर हासिल होंदी ऐ। एह् लोक अगर बैंकिंग सैक्टर च जान, इंश्योरेंस च जान, काउंसलर्स बनन, लॉ च जान, police, army, technical line, acting दे क्षेत्र च, सिंगिंग दे क्षेत्र च, इ'नेंगी बड़ी गै सफलता मिलदी ऐ। हून गल्ल करी लैन्ने आं मिसिंग नंबर 3 दी। जिन लोकें दे बी बर्थडे चार्ट च, यानी कि उं'दे डेट, मंथ ते ईयर, जां उं'दे ड्राइवर जां कंडक्टर च 3 नंबर नेईं आंदा ऐ, उं'दे लोकें च इमेजिनेशन दी कमी होनी ऐ, क्रिएटिविटी दी कमी होनी ऐ, उन लोकें च कम्युनिकेशन पावर दी कमी होनी ऐ। अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् दूए गी कम्युनिकेट करने च उ'नेंगी प्रॉब्लम होनी ऐ। और उन लोकें गी लाइफ च एह् क्लियर निं होना कि उ'नें अग्गें केह् करना ऐ, उं'दा जेह्ड़ा लाइफ दा गोल ऐ, ओह् उ'नेंगी क्लियर निं होना। जेह्ड़ी में रेमेडीज तुहानू दस्सङ, जिंदे बर्थडे चार्ट च नंबर 3 ऐ, ओह् बी अगर एह् रेमेडीज करन ते उं'दा जेह्ड़ा बृहस्पति ऐ, ओह् ज्यादा एनहांस होई जाना ऐ। और जिंदे बर्थडे चार्ट च नेईं ऐ, उ'नेंगी बी इस 3 नंबर दी पावर मिलन लगी पौनी ऐ। ऐसे लोग इक वुडन पैन जां वुडन की चेन अपने कोल रक्खी सकदे न, उसी यूज करी सकदे न। अपने घर दी ईस्ट वॉल उप्पर वुडन क्लॉक लगाई सकदे न, जां फिर तुलसी दी माला जां ब्रेसलेट धारण करी सकदे न। और बच्चे जेह्ड़े न, ओह् अपने टीचर्स गी, अपने अध्यापकें गी गिफ्ट्स देन ते उं'दा जेह्ड़ा बृहस्पति ऐ, ओह् बड़ा स्ट्रांग होई जंदा ऐ और उ'नेंगी ज्यादा तो ज्यादा ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल होन लगी पौंदा ऐ। उम्मीद करनी आं तुहानू एह् वीडियो पसंद आया होग। एह्दे कन्नै गै में अपनी वाणी गी विराम देनी आं। Stay home, stay safe. Thank you so much.